नाज़रीन, खानपुर वेझो ज़मीन जी मालिकियत आम बंगलाणी ऐं संजराणी बिरादरी जे ॿिनि धुरनि में जहिड़ो थी पियो आहे, जंहिं जे नतीजे में 4 औरतुनि समेत 11 ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि। वधीक तफ़सील मालूम कयूं था मेहरान टीवी जे रिपोर्टर रहीम लाड़िक खां। जी रहीम, कहिड़ा तफ़सील आहिनि? जी, खानपुर तालुके जे नापरकोट थाणे जी हद ॻोठ अवल खान संजराणी में जेको आहे बंगुलाणी ऐं संजराणी बिरादरी जे ॿिनि धुरनि में ज़मीन जी मालिकी ते झेड़ो थी पियो आहे ऐं फायरिंग पिणु थी आहे ऐं उन खां पोइ लठियूं ऐं कुहारियूं लॻण सबबि फायरिंग दौरान 4 औरतुनि समेत 11 ॼणा ज़ख़्मी थी विया आहिनि। ज़ख़्मियुनि खे फौरी तौर खानपुर ऐं शिकारपुर अस्पताल दाख़िल कयो वियो आहे। इन हवाले सां संजराणी बिरादरी जो जेको मौक़फ़ साम्हूं आयो आहे, जिन एहतजाज बि कयो आहे, जिन जो चवणु आहे त असांजे बिरादरी जे माण्हूअ बंगुलाणी बिरादरी खे ज़मीन वेकिरो कई हुई ऐं असां पिणु बंगुलाणी बिरादरी वटि बि विया हुआसीं त इहा ज़मीन जेको आहे इहा असांजी आहे, असांखे जेको आहे हुन वेकिरो कई आहे। पर हिन वक़्त ताईं उन जंहिंजी ज़मीन जंहिं वेकिरो कई हुई संजराणी बिरादरी, उन बंगुलाणी बिरादरी खे हिन वक़्त ताईं ठाहे न सघियो हुयो, जंहिंजे करे जेको आहे ई मामिलो वधियो आहे, जंहिंमें अॼु जेको झेड़ो थियो आहे उन में संजराणी बिरादरी जूं 4 औरतुनि समेत 11 ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि ऐं ज़ख़्मियुनि खे जेको आहे अस्पताल दाख़िल कयो आहे ऐं वाक़े जो हिन वक़्त ताईं को बि केस दाख़िल न थी सघियो आहे। जी रहीम, अवां जी महिरबानी।